सब्सक्राइब करें प्रो म्यूजिक चैनल को और बेल आइकन को दबाना ना भूले ताकि आप देख पाएंगे लेटेस्ट वीडियो सबसे पहले। सिंगिंग बाय बबलू बिंदासी। चैत बैसाख के महीना कटनी बननी करे वाला दिन साड़ी में कोच फंस गलो गे मौगी के ना काटे रही खुटी धैस गलो गे मौगी के ना काटे रही खुटी धैस गलो अब ढंग जैसन तो कर काम गे टोला में हमरो बुरैबे तो नाम गे देखे वाला देख के हंस गेलो गे मौगी के ना काटे रही खुटी धैस गेलो गे मौगी के ना काटे रही खुटी धैस गेलो अर्जुन से लेने रहिए 5 बीघा ठीका काम तो कैले के मौगिया फीका बबलू अंकित बैस गेलो गे मौगी के ना काटे रही खुटी धैस गेलो गे मौगी के ना काटे रही खुटी धैस गेलो।